हमार काम रहे एक बार कह देवे के जेकरा खड़े खाली मजा आई बैठ के मजा दी ओकरा मजा से मतलब बा। हाँ, नाच के जोकर के का खूबी हो, नाच के जोकर के का खूबी हो, नाच में जोकर आवेला कितनो बढ़िया बात कहेला, कितनो मजा लिया देला। नाच के जोकर के देखले बसी कहू वही के 10 रुपया ओकरा के पुरस्कार देला, नाच के जोकर के ना देला। काहे ना देला? हमनी के मर्दानवा जनी में चुमुक नहीं ना, हमनी के ना दी चला, हमनी के मर्दानवा है तो हमनी के इनाम पुरस्कार उहे देला जे मर्दानवा का पार्टी होला। ऐसे कि मोबाइलों पर हमारे 25-30 को प्रोग्राम चलेला, मोबाइलों पर हमारे 25-30 को प्रोग्राम चलेला। एक बेर नाम धर्म लाल बाबू हरकारी के कमेटी चाहिए तो बोले के 25-30 को प्रोग्राम हमारे पहुंच जाए। देखिए कितना इनाम कमाए वाला जो करोगे सबने खड़ा बाजी। लेकिन कोई कोई ऐसा समाज मार्केट में जाला हमरो बहन टूट जाला, ऐसा समय बेटा जाला हमरो। ऐसे कि एगो का बनावल गावल गाना हमार चलेला मोबाइलवा पर, हमार बनावल गावल गाना बा मोबाइलवा पर चलेला। अभी रहुआ के 2 मिनट में वो गानवा के सुना देते नहीं। वाह वाह। काल हुए पिया भइल मौगी उड़र गई, काल हुए पिया भइल मौगी उड़र गई, काल हुए पिया भइल मौगी उड़र गई। डोलिये में लड़का भइल वो सारे मोर गई, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई। टूटही पल्ला नहीं रहे आग लगल जोर गई, टूटही पल्ला नहीं रहे आग लगल जोर गई, टूटही पल्ला नहीं रहे आग लगल जोर गई। वही में एगो बूढ़ रहे वो सारे जोर गई, वही में एगो बूढ़ रहे वो बुढ़वा जोर गई, वही में एगो बूढ़ रहे वो बुढ़वा जोर गई। वही जो 3 गो थारू रहे पाउजू के मोर गई, वही जो 3 गो थारू रहे पाउजू के मोर गई। एक नंबर फेल बाटे 2 नंबर रेलवा, एक नंबर फेल बाटे 2 नंबर रेलवा। काहे कहनी हाँ कि बुझ गई हमने के 1 नंबर वाला के कहीं वैल्यू ना होला, हमने के जल्दी के पूछबो ना करेला। हाँ लेकिन हो कमी के खाली आगे कह देता रहता आ गाछला पुराती माते यही पर 50 टकिया भी गए ना। हाँ दादा बुझाता शंकर भगवान पर विरोध है। देखो तो नहीं ये घड़ी के शिव चर्चा में जाते लोग क्या कहता जागो जागो महादेव, जबकि ये दुनिया में केहू पैदा नहीं के शंकर जी के जगा देवे। मात्र एक को जगौले बड़े जेकर नाम काम दे हमने के यही तरह जगह बता तो मोरा ही को तरह उस समाधि जब ले तो आंख से नाता करे तो ये बड़ा 1 नंबर का नो वैल्यू है आ 2 नंबर का हो वैल्यू। 1 नंबर फेल बाटे 2 नंबर रेल बा, 1 नंबर फेल बाटे 2 नंबर रेल बा। हाय रे जमाना छुछुंदर के सर पे चमेली के तेल बा, कालू में पिया भइल पता ना कि मेहरारू हमारे उड़ल बिया आगे सुड़ल बिया आजा तनी मौगी से मिले खतरा रउआ लगे ये न देखा तो मुझे भईवा के बंडी में बेटा नहीं गए एको को नहीं गए। पंडित जवाहरलाल नेहरू के कपड़ा कहाँ जाते रहे दुआए, कोई के जानकार हुई तो बोल सकता। पंडित लाल नेहरू के कपड़ा लंदन जाते रहे दुआए एरोप्लेन से, वही में हमरो जाते रहे। एरोप्लेन के जर्किन में रगड़ा के घर बेटा टूट गई। फिर एकरा के ऑफ से रिपेयरिंग करावे के बाद हमार कमजोर आदमी नहीं थी 2-2 को बस चलेला हमार
हाँ एजा से पटना पहुंचे के फुल गारंटी नहीं है, लेकिन हॉस्पिटल पहुंचे के फुल गारंटी बा। साल में 3 गो ट्रैक्टर हमारे खेती करे में बूता जला गरमा के, लास्ट में हार जाएंगे तो दोनों बाबू खुरपिए तो कोड़ के रूप ले देंगे। ऐसे जमीन कमजोर नहीं है हमारा, 1 बीघा में 19 कट्ठा कम बा। आदमी पिया से काम चल जाएगा, खर्चा वो से ना निकलेगा। आज जातन मौगी से मिले खतरा ऐसा भाषा में बोले कि बुझ जाएगी कोनो मर्द से भेंट हुई हो। मेहरातू हमार बड़ा काड़ा ही हो, लेकिन आज बोल बतिया के आज सुहाग रात बना दे मौगी के लगे जा रहे बाड़ू हो। हाँ तो मेला में बानी हम सुंदर बात का हमरा लगे का तुम बैठल बात कहता कि भाई तनी एगो सुंदर बात सुना दीजिए, लेकिन हमरा सुनावे का मौका ना मिलेला। ऐसे कि ये सुंदर बात सुनाई न तो निमन के लोग उठ के चल देना, वही से ना सुनावे का मौका मिलेला। लेकिन एगो सुना दे तने। ओ का 3 तोड़ो का लौआ लाठी चंदन काठी चाना ना के नाव का रघुआ ई खिलौना हो। ये खिलौना सब के बाप दादा खिलौना बा। पुरान का लोग अपना अपना लड़का के ऐसे खिलौना से खिलावत रहो। बाबू ओ का 3 तोड़ो का लौआ लाठी चंदन काठी चाना ना के नाव का हमनियों का कहत नहीं जो रघुआ। एक मतलब का है ओ का 3 तोड़ो का मतलब खिलौना हो। देखिए कितना सुंदर बात बा। ओके मन ईश्वर, बोका मन ब्रह्मा जी, 3 त्रिलोकी नाथ ब्रह्मा विष्णु महेश। बोका 3 त्रिलोका। लौआ लाठी माँ जगदम्बा सृष्टिकार माता के 3 पुत्र ब्रह्मा विष्णु महेश। माता के 3 लाठी। चंदन काठी के चंदन होला। आ चाना के नाव का रघुआ। रघु के घर नाव रहे, रघु ओकर नाव रहे। राम के बाबूजी दशरथ के बाबूजी आज के बाबूजी का नाम रहे रघु। दशरथ महाराज के बाबा को जहां से शुरू भइल रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बच्चे न जाई। ऐसे में सब सुंदर खिलौना से लोग खिलावत रहो तो लड़का पर सुंदर प्रभाव रहो, बात नहीं चिन्हत रहो। ए हमरा के लड़का के खिलौना सुनी ओरिजिनल 2 गो मारा तरह पाउच ना पतंजलि के जगह पर मुतंजलि चलल बा। अब चलल बा उजरका पोलोथीन में एगो कोन पर भारी मुंह भागे छर मारी। घरे आवत रहे फ्यूज गाय बा सुतले लेके के टांग लेत रहे। आ ओकरा बेटा बोलले ने शराब में बोली गार्जियन के सेंस बा। आ खिलाओ तो मैं कहता कि शराब पिएगा तो बड़ा होगा तो फैलता छोड़ेगा। संस्कार गार्जियन से बनेला, संस्कार गार्जियन से बिगड़ देला। आज मौगी के समझा बुझा के हम चल दे। बारू हो बारू के बोलतनी जी बड़ी सभ्यता के साथ बोललक। एक मतलब मैथिक मान ले गया, पढ़ा लिखल मेहरारू मिलल बिया। हमू बोलम तो बड़े आदमी खानदान खाने बोले। अच्छा बड़े आदमी के करे के कहल जाला सरकार, बड़े आदमी के करे के कहल जाला। पक्का के घर बनवाला से बड़े आदमी ना बनल जाला। कुर्सी 4 गो किन के धर लेला से बड़े आदमी ना बनल जाला। कपड़ा लत्ता बढ़िया पहिन लेला से बड़े आदमी ना बनल जाला। बड़े आदमी ओकरा के कहल जाला जकरा अंदर आदमी आता बा, सब आता बा। उ जानता कि मनुष्य के सेवा तो के मृत लोग से चल जाए के बा। यानी जकरा लगे विचार बा, सब आता बा, अमीर होके गरीब होके वे बड़े आदमी बा। हम तहर ऊ। अरे कौन पंदे बेटे मार के लगाना भिख मांगा हरे ताली के गरिया दिया हमरा के गरिया ही हम तो ओकर बता रहे हम तो कहे मैट्रिक मरले भी अब ओकरा बात भाषा से मालूम हो गई। पेट के पनहा जीभ अब ओकरा बात से मालूम हो गई। मैट्रिक लगे मरले बागवारी हो गई। अब ओकरा लायक हमरा बतियावे के पड़ी तबे उ भेटाई हमरा। हम तहार छोटका मोटका। अच्छा हमार मामा जी भाग दो माई के बोल तोरा मामा का खामा उगाड़े हो, तोरा लड़का के जमा लगे हो। अरे ऊ ना होई रे तो के है तहार हाउ
हमार बड़का भैया हाँ तार बड़का भैया आई बड़का लाई लेके आइल बानी आवा ना चारों फारा कोई मुंह में ना ढूकी ए तो कौन मुझ पिए ना हारे आई पापा